नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। अवांखे बिरशा खां ख़बर ॾिनारो त कंडो ऐं कबीर में खोसा बिरादरी पारां कोट सिंगार खोसो में पुलिस चढ़ाई औरतुनि जी तज़लील करण वारे वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। मुज़ाहिरनि जे अॻवान अब्दुल रहमान खोसो, जाफ़र खोसो, अली गुल खोसो ऐं ॿिया करे रहिया हुआ। इन मौक़े ते अॻवाननि चयो त जामशोरो पुलिस ॻोठ सिंगार खोसो जिते चढ़ाई करे घरनि जो तक़दुस पामाल कयो ऐं औरतुनि ॿारनि मथां तशदुद करे केतिरनि माण्हुनि खे ज़ख़्मी करे इंसानियत जी तज़लील कई आहे ऐं जंहिं दौरान मासूम ॿारड़ा शहीद थी विया ऐं सॼे ॻोठ जा घर टाहे पट करे छॾिया आहिनि, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। असां आला इख़्तियारनि खां मुतालबो था कयूं त फौरी तौर ते SSP जामशोरो खे हटाए उन मथां केस दाख़िल कयो वञे ऐं खोसा बिरादरी मथां दाख़िल थियल कूड़ा केस फौरी तौर ते वापसी वठी ॻोठाणनि सां इंसाफ़ कयो वञे। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।